हाली हाली अब कूट दे घानी। रिकॉर्डिंग बाय सुप्रिया स्टूडियो मधेपुर। रात भर कैला सैया सेज पर लड़ाई भइल भी होने अब छोरो अखबारी। रात भर कैला सैया सेज पर लड़ाई भइल भी होने अब छोरो अखबारी। तन के रखेला मच्छरदानी मन न माने हमारे ऐसे ये रानी अब कूट द घानी। हाली हाली अब कूट द घाली। हाली हाली अब कूट द घानी। हाली हाली अब कूट दे घानी। हाली हाली अब कूट दे घानी। तोहरे नुधान है कारण साबर पतरी कमरिया बा बनबो न डागर। करे दन प्यार हई साल भर के भूखल कामा के बेर रही रूम में सूतल। के तखबा भोज राजसानी मन न माने हमारे ऐसे ये रानी अब कूट द घानी। हाली हाली अब कूट द घाली। हाली हाली अब कूट द घानी। हाली हाली अब कूट दे घानी। हाली हाली अब कूट दे घानी। कर मन मानी कृष्णा कहब न कुछो तोहरे हवाले बाबू देह भल कुछो। तेरा न लगावा न त बीत जाई रतिया बंद कल लाइट शुरू कर वाला बतिया। तन के रखेला मच्छरदानी मन न माने हमारे ऐसे ये रानी अब कूट द घानी। हाली हाली अब कूट द घाली। हाली हाली अब कूट द घानी। रिकॉर्डिंग बाय सुप्रिया स्टूडियो मधेपुर।